झीसं थ्व नाम संगीत कना वयाच्वनागु थ्व दच्छि करिब दयावंपति जुल। नाम संगीति धयागुपति ग्रन्थ अथवा सूत्र थ्व तसकं हे थुइके थाकुपति, गम्भीरपति, सारपति चिज का। झीसं ख्वःसिं छगः नैक्याः धायेका, नैक्याःलय् दुने च्वंपति लः छगः त्वनेत गुलि व दुने दुने लानाच्वंगु दुने। झीसं व नैक्याः हयेबलय् न्हापां थपाय्‌गः जुइगु। थपाय्‌गः व वाउँसंक छुकें छुकें भुना तइगु। व थपाय् फि जुइगु उत स्यंकाः ज्यालय् मजुयाः वांछ्वये मानिगु व। व वांछ्वये धुंकाः नं हानं ख्वात्ति स्वंपति व छु धाइ उत। मला जातामय् लिकाये धुंकाः नं हानं नैक्याःया ग्वःयात कभर याना तइच्वनी का। हानं व नं नये मज्यूनि का। उइत नं व स्यंकाः हानं नैक्याः वइतिनि का। नैक्याः ला नये ज्यू का। उके दुने च्वंगु रस ला अझ नं दुने तिनि। कं या सार याना छोटकरी याना तःपति चिज का। अले थ्व सय्‌केत, थ्व थुइकेत धयागु झीपिं न्यनीपिं मला। न्यनीपिं उलि हे गम्भीरपिं, उलि हे थूपिं, धाय्‌सात थुइ फुपिं, अन बुद्ध धर्मय् बांलाक व संगत दये धुंकूपिं, अन शास्त्र ब्वना तये धुंकूपिं, अथे जुइबलय् तिनि इमिसं थुइके फयो, सीके फयो, धाय्‌सात थुइके फयो, अनयापति जुइगु। आः झी थनयापति अवस्था गन धाःसा झीपिं नाम संगीति ला झीके कण्ठ वः, ब्वनाच्वंगु नं दु, तर उकेयापति शब्द छु छु धाःगुयापति छुं हे मस्यू, अथः धयागु तक हे मस्यू मला। अथः धयागु आः तिनि झीसं अथः धाल हानं व सहीयापति अथः गाः तिनि। आः तिनि सिल, सिया वल धायेमाल का, छगू निगू झीसं खँ ल्हाना ल्हाना। अथे नं यक्व थें गम्भीर, आः थ्व हे चतुसंग्रह वस्तु झीसं न्हापा न्यना ला? व छु धाः धयागु मन्यने ला? आः झीसं सिल नि। थें थेंपति शब्द थुके, अन 89गू शब्द दु का। 89गू शब्द मध्ये छगू मञ्जुश्रीया नां जक हे, नाम संगीति धयागु मञ्जुश्रीया नां का। 812गू शब्द का व, नां का, मञ्जुश्रीया नां का। अले व नांलय् जस्तै चतुसंग्रह वस्तु थ्व दान धाःसां बुद्धया नां हे, अर्थचर्या धाःसां बुद्धया नां हे, अन व कथं व नांयात हे तद्यथा भगवान, भगवान धयागु नां जुल नि। भगवान, बुद्ध, सम्बुद्ध, अकार, अकार सम्भव धाःगु दक्व नां का। अले व नांलय् नं ज्ञान दु का। उकिं छगू छगू किसिमपति ज्ञान थुइका तइ का। आः जिं थ्व नां जक कन धाःसा ला झीपिं अथें छु धाः छु धाः हे जुयाच्वनी नि। थन न्ह्यः व्यक्त नं ब्यवहार मनूके बारे खँ ल्हाः धाःसा मला। झी बाखं जक न्यनाच्वंपिन्त अथे जुयाः थ्व नाम संगीतित थुइकेगु लागि झी थन आः तक थन उपस्थित जुयाच्वंपिं धात्थेंया अर्थय् वनेत का, अर्थय् वनेत झीपिं चाहिँ लायक मजूनि का। अथे जुयाः तर आः उकिया नाम संगीतिया पाखें झीसं थुइके फयुपति, झीसं नं सीके फयुपति छु खँ दु ले धायेबलय् अज्याःगु खँ नं दु का। उके अज्याःगुपति साधारण कथं वनीगुपति अज्याःगु खँ नं दु का। आः उके मध्ये झीसं थन वयाच्वनागुपति छु धाःसा, झीसं साधारण थुइके फयु कथं झीपिं थन वयाच्वनागु जुल का ला। आः उके मध्ये झीसं थुइके फयु छु धाःसा, थन नाम संगीति वज्रपाणि बोधिसत्वं प्रार्थना याः धयागु हे, भगवान बुद्धयात कना बिज्याहुँ धकाः प्रार्थना याः धयागु हे छु धकाः जुल? याद दु? क्लेशव्याकुलचेतसां हिताय सर्वसत्त्वानां अनुत्तरफलाप्तये धकाः वइने ला। थ्व नाम संगीति क्लेश व्याधिं व रोगं कयाच्वंपिं प्राणीपिन्त इमिगु क्लेश फुका छ्वयेया लागि थ्व नाम संगीति ज्ञान कना बिज्याहुँ धकाः प्रार्थना याः। धायेबलय् नाम संगीतिया प्रार्थना याः उद्देश्य हे क्लेश फुकेगु जुल नि। मूल खँ ला अन थाय् लाक जुल नि। उकिं मेगु यक्व हे शब्द दःसां नं वया मूल खँ धयागु, वज्रपाणि प्रार्थना याः हे थ्व क्लेश व्याधिं व युक्त जुयाः व त्वपुयाच्वंपिं अज्याःपिं प्राणीपिन्त क्लेशं व रोगं छुटे याकेगु लागि, छुटे जुइकेगु लागि नामसंगीति कना बिज्याहुँ हुँ धकाः व प्रार्थना याःगु जुल। अथे जुयाः थन नामसंगीतिया मूल खँ धइगु हे क्लेशत हे फुकेगुपति जुल। झीसं नामसंगीति थ्व तुतलय् नं छु धकाः वइ, नामसंगीति विख्यातं क्लेशव्याधि महारिपु दुर्गतिमग्नसत्त्वानां दुःखच्छेद नमाम्यहम्। अथे जुयाः थुकिपति नामसंगीति धइगु तःधं जुयाच्वं या छाय्? व छाय् प्याचा संसारय् प्रचार जुयाच्वं? तिबेटनय् नं चले जू, चाइनाय् नं चले जू, चाइनिज भाषां हे नामसंगीति दु, थौंकन्हय् ला इङ्ग्लिस भाषां नं दु, झी नेवाः भाषां हे दु। थथे संसारभर हे थ्व नामसंगीति चले जुयाच्वं धइगु छाय् धायेबलय् प्रख्यात धाःगु का। नामसंगीति विख्यातं धाःगुपति नामसंगीति प्रख्यात जुयाच्वं छाय् धायेबलय् क्लेश व्याधि, क्लेश व्याधि, झीपिं क्लेशं कयाच्वंपिं का। झीपिं रोग, आः झीत अज्याःगु ल्हाः स्याः, तुति स्याः, छ्यं स्याः, अज्याःगु प्वाः स्याः रोग मरुसां नं थ्व क्लेश रोग चाहिँ दु। क्लेश रोगं चाहिँ झीत कयाच्वंगु दु। संसारय् झीपिं चाःहिलाच्वनेमाःगु, जुयाच्वनेमाःगु धइगु हे थ्व क्लेश रोगं यानाः का। अथे जुयाः झीपिं म्वानाच्वनेमाःगु, थ्व जीवनय् झीपिं म्वानाच्वनेमाःगु धइगु हे छगू दुःख नि। आः उखुन्हु तसकं तांन्वः, आः नं पत्ति वः, पत्ति न्याः, छेँ वनाः मन्याः। पत्ति न्याः, फ्वं फ्वं न्याः, आः का अन अन धाइत न्याः धुंकाः आः हे। आः सुख जुल व। आः थ्व न्याःगु धइगु थौं जक खः ला झीत? म्हिगः नं न्यानाच्वने, कन्हय् नं न्याइच्वने, कंस नं न्याइच्वने। आः व न्याःगु पत्ति न्याःगु धइगु चिधंगु दुःख का। आः तःधंगु दुःख थुसां हानं लिपा गुलें गुलें आः लँय् वनेबलय् खिचां नं न्याइ ला, वेचां खिचां नं न्याइ ला। झीगु शरीर दतले झीगु शरीरय् झीगु न्ह्यागु नं जुइ फुने। मतल नं थकं नका वने। थ्व दुःख धइगु झीपिं शरीर दतले, शरीर झीसं म्वानाच्वंगु धइगु दतले झीत दुःख, न्ह्यागु किसिमं नं दुःख वयाच्वनी का। अथे जुयाः संसारय् जन्मे जुइमाःगु धइगु हे थ्व दक्वसिबय् तःधंगुपति हे दुःख जुल। झीपिं जन्मे जूगुलिं हे झीत शरीर दत, अले शरीरं हे झीत हानं दुःख बिल। झीसं यः ला झीपिं व 90 वर्ष दयावइ, 100 वर्ष दयावइ, लँय् छकः जुइत हे गय् थाकुयावइ, मिखां मस्यावइ, न्हाय्पनं मतायावइ, गुलि समस्या, समस्या जुयावइ नि मला। थथे जुइकाच्वनेमाःगु धइगु हे झीसं हानं जुइके मखु धकाः धाये फु ला? झीसं रोग जुइ मखु, जुइके मखु का, जिगु बसय् जुल, जिगु शरीर जिगु बसय् जुल। मरु नि हमा, मयः मयःसां रोग जुयावइ। छुं हे मजूनिपिं क्यान्सर जुल हं, डायबिटिज जुल हं, डायलिसिस यायेमाः हं, छु छु गुलि गुलि अज्याःगुपति समस्या गुलि ध्यबा फुकं फुकं मगाः हं, गन गन देशय् चाहिँ क्यं वनेमाल हं, अज्याः अज्याः दक्व जुयाच्वं धइगु हे थ्व दुःखया शरीर दु नि का। शरीर दु, झीपिं जन्मे जुइमाःगु धइगु हे क्लेशं यानाः का नं। थ्व क्लेश धइगु स्वभाव झीत छगू थ्व क्लेशया स्वभावं झीसं झी बसय् मरु धइगु हे क्लेशं यानाः का। झीत साः, यः, बांलाः जुइसा त व बांलाः, बांलाःम्ह धाःसा ला स्वये मखु धाःसा व छुं ज्या यानाच्वनागु चाहिँ, छुं पिने बाजा छकः ब्याहा यानाः व बाजा छकः जक सः वल। झीपिं थन च्वंपिं दना मवंसां न्हाय्पं अन हे वनाः बाजाय् जक, बाजाय् जक ध्यान यानाच्वनी। अझ कल्पना नं याइ, सुया ब्याहा याःगु जुइ, क्वय् खः ला, वया ब्याहा याःगु ला, थ्वया ब्याहा याःगु जुइ ला धकाः। थन न्यनाच्वंसां हे अथे वयाच्वनी। मन नं वने हे मास्ति वः, स्वये वने मास्ति वः थुंके। अय्सां झीगु मनं वन ला मजिल, स्वः वन, बाखं न्यनाच्वँ धाइ धकाः। अले मन चाहिँ वनी का ल्याहां, मन वं धइगु जिं खनी मखुनि। मखनीबलय् व ब्वनाः छुं धाःगु हे मनय् दुहां वनी मखु का। थथे झीगु शरीर, झीगु चित्त, झीत झीके बसय् मरु। अले व बसय् मरु चिजं यानाः हे झीत रोग जुइगु, दुःख जुइगु, समस्या जुइगु दक्व वय् का। झीसं नयेगु चिज हे का। सुगर जुयाच्वंगु दु, बर्फी सः नये मखु का धकाः, थ्व झी पार्टी वनीबलय् सुगर दु का, बर्फी छकः नये मखु का, व छकः त्वने मखु का धकाः धाये फु ला? थौं छकः ल्याः मरु का धाये वइ, कन्हय् नये मखु का धाये वइ, मखु ला? अले उकिं छु जुइ ला धायेला रोग बढे कन्हय् खुन्हु, कन्हय् खुन्हु अले अन न्यात, अन चासुल, अन न्यात, लः त्वने माल। थथे यक्व झीसं आः व धयो क्लेश का। झीपिं आकर्षण जुयो धयो, झीत लोभ वयो धयो क्लेश का व। अले व क्लेश झीसं चाय्‌के फत धाल धाःसा व बचे जुल, चाय्‌के मफत धाल धाःसा अले झीपिं फसे जुल का। अथे का मेपिं नजर मखु, धः नं जुइ का। धः नं थन गन बजारय् पिहां वनाः चाःहिउ ला छेँय् दुहां वनेगु टाइमय् अन हर्ली पसः छगू ध्वरी का। हर्ली पसः लँय् तुं नकन दाःपति समोसा, भुजिया, मरिमरि, सेल सेल छु छु व ब्वया तइ का लँय् न्ह्यःने तुं मला। अले अन लँय् नं वनेबलय् बिचार छुं नं मवने, नयेगु जक खनी का। का सेल छपु न्याना नयेके माली का बिचार वइ का। अले थः हे मज्यूम्ह, थः हे मज्यूसां, अले पसलय् वनाः न्याये लाये धुंकी का। अले न्याये धुंकाः न्याना न्याना का। स्व जिं व स्याये मफु। न्याये धुन का। काये धुन, मेल धाये नं मजिल का। अले मयः मयःसां छेँय् धुंकाः हानं नये माल। नयेत ला, अले कन्हय् भतिचा व सुगर बढे जुल ला, म्हिगः अथे नल, नयेबलय् चाहिँ छु धाइ? लिफः स्वये म्वाः। अले गुलें गुलें होश वइ का हानं। व लँय् वं वं पसलय् न्ह्यःने थ्यंबलय् न्यायेमाः स्वः, नयेमाः स्वः होश वइ का। होश वल ला, ए, जितः थ्वयापति चित्त वल, लोभ चित्त वल धकाः होश वल ला, अले मन्यासे वन का। आः थथे याये फयुपति, झीसं थ्व लोभ नयेगु सम्बन्धय् जक मखु, झीसं नयेगु सम्बन्धय् नं छुं दय्‌केगु, मुंकेगु, थः आपाः आपाः याये, आपाः आपाः मुंकेगु चिजय् नं झीसं अथे क्लेशं यक्व ज्या यानाच्वंगु दइ का। अथे जुयाः व क्लेशं नं आः थन हे धाये कि, थ्व हे टाइमय् नं झी न्हापा थन थथे बाखं न्यं वयाच्वंपिं नं अलसी जुयाः अथवा टिभी स्वयाः, टिभी बांलाः वयाच्वन जे, उत त्वःते मफयाः, त अनुमान माला न्यनातये रे, च्वने ग्वःकः न्यने धुन धकाः व प्याखनय् भुले जुयाः थन वये मंमदुपिं नं यक्व दु जुइ का। थौं थन जुइ धकाः मस्यूपिं ला मखु नि मला। सिला स्यूपिं नं यक्व दु नि। तर थन मथ्यं, झीसं उखुन्हु नं कनाबलय् ला झन्डै 30-40 जवान ला दु नि। थौं नं 30-40 जवान दइ थें च्वं। आः थौं भजन यानाः रुके जुयाच्वंगु खः ला? आः थ्व क्लेश धयागु चिज, आः झीसं थन थ्व खँ छाय् वयाच्वंगु धाःसा, क्लेश नाम संगतिया ज्या धयागु हे क्लेशत मदय्‌केगुपति जुल। अले थ्व क्लेश मदय्‌के धयागु नाम संगतिया जक सूत्र मखु कि, भगवान बुद्धया दक्व धर्म देशना हे थ्व क्लेश मदय्‌केगु लागि का। वज्रयानय् स्वःगु धाःसा वज्रयान, थ्व नाम संगति धयागु वज्रयान अन्तर्गत हे का। थुकिं नं क्लेश मदय्‌केगु खँ वल। झीसं थेरवादय् स्वःगु धाःसा थेरवादय् भन्तेजिन्सं नं क्लेश मदय्‌केगु जक, उकिया बारे जक खँ ल्हाना हइ। अथे नं झीसं गुम्बाय् वन धाःसा गुम्बाय् नं झीसं थन स्वयेबलय् धाङ धाङ बाजं थानाच्वंगु दु, न्ह्याबलें अन दान बियाच्वंगु दु, पुजा जक यानाच्वंगु दु, खंसां नं खनाच्वनी का। तर व जक यानाच्वंगुपति, उकियापति धात्थेंपति धर्म मखु का। अन थ्यंपति नं स्यनाच्वनी का। अन छगू छगू टाइम थ्यं हे धर्मयापति अलग क्लास कयाः अथे स्यनाच्वनी का। अन नं थथे क्लेश मदय्‌केमाः धकाः हे स्यनाच्वनी का। अथे क्लेश कम जुइगु निं नं, थ्यं झीसं दान दइगु, अथे याये फइगु धइगु नं अन च्वंपिनि गुलि थ्व शील बांलाः, थ्व समाधि बांलाः, वया अनुसारं व फरक जुइगु का, दइगु नं। झी थन छेँ छकः दय्‌केत गुलि थाकु, गुलि कमाय् यानाः नं व छेँ छकः दय्‌काः नये मफु। अन गुम्बाय् दय्‌कीपिनि गुलि गुलि गपाय् गपाय् धं गुम्बाय् दय्‌काः गपाय् गपाय् धं थाय् कयाः खं जुइ नं ला, झीसं वनेबलय् ला। न्ह्याम्हसिनं हे दय्‌काच्वंगु दु, न्ह्याम्हसिनं दय्‌के फयाच्वंगु दु। झीसं छाय् याये मफु धायेबलय् उकी नं व भाव, व क्लेशयापति कारण दु का। अनि अन च्वंपिं भन्तेपिनिगु, व लामा गुरुपिनिगु तसकं व शुद्धपिं मनूतय् भावं यानाः हे मनूतय् दान याये, अन दान बीबलय् हे उकी ध्यबा हे झीत रिटर्न वइगु, झीगु व व्यापार बांलाइगु, अन अन झीत दयाच्वनी का स्यू ला। व शुद्धपिं मनूत दु थासय्, शुद्ध थासय् झीपिं लाइबलय् अथे जुयाः थ्व क्लेश फुके माःगुपति, झीगुपति मेन आः भन्तेपिन्सं गुम्बाय् च्वंपिन्सं जक यायेगुपति मखु का। थ्व क्लेश धइगु चिज रोग, क्लेश रोग धइगु दक्व प्राणीपिंके दु जुयाः दक्वसिनं नं मदय्‌के माःगु का। आः झी मनू जुयाः झीसं बिचाः यानाः झीसं थुइके फु नि, झीसं चाहिँ वइत मदय्‌के फु का। झीके मनूतय्‌के बुद्धि दुनि नं क्षमता दु का व। आः झी हे नापं च्वनाच्वंपिं खिचा, अथवा जनावरत झी लहिना तइपिं चिज, इमिसं क्लेश फुके माः धकाः सीके नं मफु, झीसं थुइका बी नं मफु। इमित छु छु परिस्थिति परे जुल, वइ अनुसारं हे जिन्दगी भर चले जुया वनेमाः। मजबुर का, मला। आ, झीयो थः नापं दिनाच्वंपिं, थः नापं च्वना नयाच्वंपिं छेँ लहिना तइपिं खिचात, झीसं थःम्हं, झीसं ज्ञान सीकाः झीपिं न्ह्याक्व हे ल्यं थाहां वनाच्वंसां नं इपिं ला अन हे अनन्त वने। छाय्धाःसा इमिसं सय्के धाःसां हे सय्केगु इमित मौका मदु का। झी मनू जन्म छगू जक हे अन उपति मौका दु कि झीसं सय्काः, ए, थथे याये मज्यू खनी, थथे याना वनेमाः खनी धकाः सीके फइपिं झी मनू छगू जक हे दु का। अथे जुयाः आ, थ्व क्लेश फुकेगु धयो, आ, थ्व खिचा, म्ये, डुकःपिन्त स्यनाः ला इमिसं सय्का नइ मखु जुल। आ, याइपिं सु जुल? झी हे प्राणीपिं, झी मनुष्य हे जुल। अथे जुयाः उके मध्ये नं झी थः, आ, थौं गुइतः धयो थाय् ला तसकं पुलांगु पति, न्हापांनिसें धर्म यानागु पति, गुइतः अजि थें जाःगु पति दु थाय्, अय् पुण्य यानागु थाय्, उलेंनिसें आः तक धर्म चले जुयाच्वंगु दु, चले जुयाच्वंगु दु, चले जुयाच्वंगु दु। आ, थ्व पति धर्म न्हापा चले जुयाः नं स्यनावंगु थाय् नं यक्व दु का। थ्व चाइना, पाकिस्तान, अफगानिस्तान धयो अन अन देशय्, शहरयो नां हे पञ्चशील। अन अन नां दुपति थाय् का। गुलि अन थासय् धर्म झीथाय् थें तुं चले जुयावन जुइ। आः तक नं झी थ्व स्तूपत, थुल थें जाःपति अन ततःगु स्तूपत, चिचिगु स्तूपत, पाकिस्तानय् अन अन थासय् वनीबलय् ला लँय् लँय् आः नं दु का। धायेबलय् अन अन अझ विहारत, बहीत, बही धकाः हे नां, बही हे धाइ मचांपिन्सं नं। तर अन भिक्षु नं मदु, छुं नं मदु, मूर्ति दु, व छत छित मदयेधुंकल, क्वथा क्वथा दु। अन उपति चले जुयावंगु का यक्व थासय् नं। चले जूसां नं थथे हमले यानाः, लुटे यानाः, अन आः छुं बाढी वयाः अथे जुयाः अन थाय् हे व स्यना वनाः थौं अन बुद्धिस्ट धाइपिं हे मनूत मदये धुंकल का। अन उपति गनं अथे प्राकृतिक उखुन्हु थें भुखाय् थें वइ थें जुयाः नं मदयावन। गनं थासय् लुटे यानाः, हमले यानाः व देशं सुं हे मनूत न्ह्यः बुद्धिस्ट हे मदय्क स्याना बियाः नं व थाय् मदयावन का। तर झीयो नेपाल थ्व काठमाडौं धयो थन 1500 वर्ष धयो, 1500 वर्ष धयो कम मखुनि। उलि तक नं थ्व थाय् टिके जुयाः धर्म चले यानातुं जुयाच्वंगु दु का। यद्यपि झीपिं न्हापा थें उलि ज्ञान चाहिँ स्यनीगु परम्परा, सय्केगु परम्परा झी कम जुल का, तसकं कम जुल का। अथेसां नं धर्म चाहिँ टिके बचे जुयाच्वन धायेमाल। थ्व झीयो छगू भाग्य, तःधंगु पति भाग्य जुल। आ, उके मध्ये नं झीसं धर्म सीका यंके माःगु छु धायेबलय् थन नामसंगीति अनुसारं हे वनीबलय् क्लेश व्याधि महारिपु धयो झीपिं, झीसं खने मदय्क झीके दुने क्लेशयो पति रोग थानाच्वंगु दु का। झीसं झीयो शरीरया दुने छु दु धयो आः नं मखंनि, खने दुगु चिज हे मखंनि। झीयो शरीरया दुने हि ब्वाँय् वनाच्वंगु दु, झीसं खं ला? अथें तुं विभिन्न किसिमं पति थ्व केमिकल धयो छु धाये नेपालय्? विभिन्न तत्त्वत दु का, रसायनत झीयो शरीरय् विभिन्न किसिमं पति तत्त्व दु का। व चले जुयाच्वंगु दु का। व चले जुयाच्वंगु पति झीत चाः थें च्वं ला, दु थें च्वं ला, मरु थें च्वं नि। झीके थःम्हं प्रत्यक्ष खने दुगु चिज थियाः सीके फु, क्वँय् तक हे नं झीत क्वँय् पति थें जि थें मच्वंनि। अथे झीसं थुलि व थःत वास्ता मयाके झीपिं ला पिने पिने जक मिखा न्हाय्पं नं पिने जक स्वयाच्वनी का न्ह्याबलें। व छु हाः, व छु धाः, इमि छु खँ ल्हाः, आ, थन उखेपाखे सुं छम्ह मनू गफ यानाच्वंगु खंसा थन बाखं न्यंला, इमि छु खँ ल्हाः जुइ, छु छु धयाच्वंगु जुइ धकाः न्हाय्पं न्यनाच्वनी जुइ का। इमि ल्वाः ला, उइत छुं हेपय् यानाः खँ ल्हाः ला। अन उपति पिने जक वनाच्वनी का झीयो पति मन, झीयो मनं न्हाय्पनं पिने, मिखां नं पिने च्वंगु पिने च्वंगु जक स्वयाच्वनी। बिचाः नं पिने पिने जक यानाच्वनी। अथे जुयाः दुने छु धयो झीसं स्वये मलाः का। झीसं थः छु धयो दुने छकः स्वल ला यक्व हे ज्ञान उत्पत्ति जुयावइ का। अथे जुयाः भगवान बुद्धं थ्व कायानुपस्सना ध्यान यायेबलय्, ए, जि ला थथे हि नं बने जुयाच्वंम्ह खनी, जि ला थ्व क्वँय् क्वँय् थें बने जुयाच्वंम्ह खनी, जि धयो मिखा खः ला, मिखा धयो नं जि मखु, न्हाय् धयो जि खः ला, न्हाय् धयो नं जि मखु, थ्व ला जि खः ला, ला नं जि मखु। थथे यानाः शरीरत थ्व धइगु शरीरया झीसं बिचाः हे मयाःगु, पिने पिने जक स्वये नि। झी थःगु शरीरया दुने गुलि व फोहोर फोहोर चिज गुलि दु नि। मला। थें व फोहोर हे पुचः झीपिं मुनाः हे व शरीर बने जुयाच्वंगु चिज व खः धइगु तक हे बिचाः मयाःगु का। छं जानेबलय् देमाय् रिकापी लानाच्वनीबलय् छकः व बांलाः साः जुयाच्वनी का। म्हुतुइ 5-10 मिनेट तये धुंकाः व पिकाये धुनाः हानं दुकाये मं दइ मखुत का, मं दु ला? मला। वयां क्वहां वनाः फोहोर जुल का। आः अनं प्वाथय् दुहां वनाः भतिचा, आः प्वाथय् दुहां झीत छकः निकः बान्त जुइबलय् नं व सीके फु नि। थें प्वाथय् थ्यनीबलय् हे व नवया नं छु छु व मिक्स जुयाः ल्वाकः ज्यानाः दुने थ्यनीबलय् मेगु जुइ धुंकी का। अनं गुलि गुलि क्वहां वनाः झन झन फोहोर जुइ धुंकी का। थथे झीगु शरीर धइगु, झीगु स्वां धाये, हि धाये, छेंगू दक्व हे अथे अथे मिले जुयाः जक थ्व बने जुयाच्वंगु पति का। जि धइगु पति थन छुं नं वास्तवय् अज्याःगु पति मदु का। थथे का धाये फइगु पति जि धइगु मदु, आत्मा धइगु मदु धइगु, अनात्मा धइगु, अनित्य धइगु पति झीसं बिचाः यानाः चित्तं स्वल ला तिनि व खँ थुया वइ का। अले तिनि झीगु क्लेश चाहिँ धमाधम धमाधम काटे जुया वनी का। आः थथे क्लेश काटे यायेगु हे थन नामसंगीतिया सूत्रत्रयं नं थ्व हे वःगु जुल। आः व थें तुं थन क्लेशोपक्लेश संक्लेश सुप्रहीण सवासन धकाः खँ वल नि। व झीसं नामसंगीति ब्वनीबलय् व तुतः वल नि। आः उके नं क्लेश उपक्लेश गथे झीगु शरीरय् ल्हाः, तुति, छेंगू, क्वँय्, हि, आलपति, अन किडनी, फोक्सो, स्वां मिले जुयाः बने जुयाः च्वं थें तुं झीगु शरीरय् नं क्लेश, विभिन्न किसिमं क्लेशं मिले जुयाः झीत चले यानातःगु का। अले वइत हानं लिकायेगु नं क्लेश रोग झीपिं जुयाच्वने धुंकल। वइत लिकायेगु नं हानं तरिका दु का। व हे तरिका भगवान बुद्धं कना बिज्याःगु पति का। वसपोलया धर्म धाःगु हे झीके विभिन्न किसिमं क्लेश दयाच्वंगु दु। क्लेशत गथे यानाः मदय्केगु धइगु पतिया परिचय बिया क्यना ब्यूगु हे वसपोलया पति ज्ञान धइगु हे, अथवा झीसं थन नेपालय् धर्म धकाः मानय् यानाच्वनागु नं व हे थासय् वनेगु लागि का। द्यः पुज्याः वन, स्वां छकः छाल, स्वांमा छकः छाल, बिस्कुट दिल, बिस्कुट फाल। अज्याःगु पति धर्म मखु का। व धइगु पुण्य धाइ का। भगवान बुद्धयात श्रद्धा तयाः श्रद्धां झीसं छुं चिज दान यात, अथे यात, वया पुण्य धाइ का। पुण्य धइगु चिज छुं चिज लिपा भिंगु उकिया फल दइ, फल भोग याये, अले वया सिधल का। आः थ्व झीसं गु थ्व क्लेश नामसंगीति ब्वनाच्वं, वया ज्ञान धइगु संसारं हे झीपिं तरे जुयावने पति का। हानं जन्मे जुयाः दुःख सियाच्वने माः का। आः थौं झीपिं छुं अज्याःगु पति रोग मरोयाः थन च्वनाच्वने फत का। आः नं रोग दु, तुतिस्याः रोग दु जुइ का। यक्वसिया। व त्याने सना वःगु धइगु हे, आः झीपिं अथे फ्यतुइ मफु, 1 घण्टा फ्यतुइ मफु धइगु हे व रोग का। शरीर कमजोर जुयावंगु पति, अथवा झीके अज्याःगु हे छगू दुने अज्याःगु पति रोग दया वये धुंकल कि झीसं वइत रोग मधाः, तर रोग जुयाच्वंगु दु का। आकन मखु, दः नं स्यानाच्वंगु दु, पुले स्यानाच्वंगु दु, बढी तुति जक ल्हुने म्वाःनि का। थथे चाहिँ झीपिं दक्वसित जुयाच्वंगु जुइ का। आः थन मध्ये दक्वसित ल्याय्म्ह चाहिँ ज्ञानेन्द्र थें च्वं। अन त चाहिँ जुइ मखुनि का। पुले मस्यां जुइ नि ला। का। आः मालास चाहिँ मानि धायेबलय् मस्यां जुल नि। थथे आः थन यक्वसित चाहिँ पुले स्याः अज्याःगु दये धुंकल, गुलिसिया जँ स्यानाच्वंगु जुइ। थ्व पति रोग ला शारीरिक रोग जुल का। आः मानसिक रोग का, झीगु मनया पति रोग दु का। थ्व मनया रोग धइगु थन क्लेश, उपक्लेशया मनया पति रोग का। थ्व गबलय् तक व मनया रोग झीसं ज्वना तये, व मनया रोगं शरीरत नं सास्ती यानाच्वने, मनत नं चित्तयात नं सास्ती यानाच्वने, अले झीपिं कर्मत नं दय्काच्वनी का वं। कर्म दय्काः संसारय् झीसं तरे जुइ मफय्काः संसारय् चाय्काच्वनी का। अले थ्व हे रोगत छु यायेगु ले? न्हापां क्लेश धकाः थुइका बिल। आः झीसं धाय्का, आः थ्व नामसंगीति वने न्ह्यः अथवा झीसं मचांनिसें वयाः थौं तक थ्यंबलय्, थौंया दिं तक थ्यंबलय्, झीसं ब्याहा याये तकया टाइमय् तक धाय्का। थ्व क्लेश धइगु धाये फु ला? सुयापाखें क्लेश धइगु थथे याये धइगु न्यना नं थें च्वं ला? मला, न्यने मन्यन नि। न्यने मन्यनानिगु चिजं झीत प्यले यानाच्वंगु दु का। क्लेशं ब्वाकाच्वंगु दु का। झीसं ब्याहा यायेगु धाः, नयेगु धाः, व टाइमय् नं झीसं थ्व क्लेशया कारणं मांबौत गुलि दुःख बिल जुइ, मांबौया प्रति गुलि बांमलाःगु सोच वल जुइ, विचार वल जुइ, मज्यू, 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 मफु, मफु, गुलि झीसं पीडा यानाः सास्ती यात जुइ, थ्व क्लेशया कारणं। आः तिनि वयाः थ्व जस्तै भजन यात, नामसंगीति ब्वन, थथे यानाः आः थन भन्तेपिनिपाखें खँ न्यनाः न्यनाः जन आः थ्व क्लेश धयागु थ्व पति खनी धकाः आः तिनि थुया वल नि। थुया तिनि वल तिनि का। झीसं वइत लिकाये ला बाकि दनि। अथे जुयाः आः थ्व नामसंगीतिया ज्या धयागु हे वइत रोके, वइत मदय्का छ्वयेगु पति जुल। आः झीसं थ्व दच्छि दयावने धुंकूया भित्रय्, झीसं न्हापा दच्छि न्ह्यवःया व आःया पति स्वयेबलय् आः तक खँ न्यनातयागु खँ मध्ये 80% ला ल्वःमने धुंकल जुइ, 20% चाहिँ लुमन जुइ, गुलिसिया 20% नं ल्वःमन जुइ। उकी मध्ये नं झीसं न्यनागु अनुसारं झीसं व्यवहारय् छ्यलेबलय् छुं ज्या वं याःगु दइ। व ज्याया अनुसारं झीत फाइदा यात थें च्वं कि मच्वं थें च्वं? खला, फाइदा जू धयागु हे रोग कम जुल, व धाःगु पति का। आः झीसं थ्व क्लेशया पति निगू क्लेश बाकि दनि, निगू क्लेश झीके थानाच्वंगु दु। आः झीसं चाय्का हइबलय् अन सुं लुकमतय् पसलय् क्यामेरा तयातःगु खनीबलय्, दइबलय् खू वइपिं, अन वइपिं, लुतय् याइपिं वइबलय् व खनेदयाः भतिचा ग्याये धुंकी का इपिं। ए, थन वनेत ला होश यायेमाः का, झीत लाइ का थन वने धायेव धकाः इपिं भतिचा सतर्क जुइ का। अथे नं झीसं थ्व ज्ञान सिल धायेव, व ज्ञानं चाहिँ व वयेत स्वल धायेव, व बांमलाःगु पति स्वभाव झीत वयेत स्वल धायेव, व चाहिँ व वइ मखु का। होश वइबलय्। क्यामेरा तयातःगु वं खनी थें नं व क्लेशय् चाहिँ व सतर्क जुइ का। आः क्लेशं व ततःधंगु क्लेश जुल धाःसा हानं वं उपाय याइ का। क्लेशं नं उपाय याइ का। थथे याना वने का, अथे याना वने का धकाः अन नं वइ का। झीसं अन अन चिचिधंगु तक नं होश यायेमाः का। आः थथे होश याये सय्केगु लागि झीसं ज्ञानया पति उपाय जस्तै धइगु आः थ्व चतुसंग्रह वस्तुया खँ वल। आः व चतुसंग्रह वस्तु जक सीबलय् नं झीपिं व दान याये मफयाच्वं, समानार्थ याये मफयाच्वं, झीगु प्रियवादी मजुयाच्वं, व दक्वं नं ज्या याना हइ नि वं। ज्या याना हल ला छेँय् मिलय् मजुयाच्वं, अन शत्रु भाव दयाच्वं, आः छेँय् आः माजु नापं जुइफु, आः थः भौया नापं जुइफु, छेँय् हे त्वःले अथे मिलय् मजुयाच्वं, ए, थथे ला याये मज्यू खनी का धकाः चाया वल ला, अन मिलय् मज्यू, अन चिज मदयावनी नि। ल्वापु, अन कलह, अन कम जुयावनी नि। व थें तुं थन निगू क्लेश तक नं झीसं वइत मदय्का वनेमालाच्वंगु दु का। वइत आः मदय्के न्ह्यः न्हापां छु यायेमाल धाःसा न्हापां रोग निं सीके माल। डाक्टरं थ्व रोग जू का छन्त धायेबलय् वइत रोग व वासः बीबलय् तिनि व रोग पत्ता लगे, वासः नयेबलय् तिनि व रोग मदइ नि। अथे थें तुं आः थन झीसं क्लेशया परिचय जक वयाच्वनागु जुल। आः वइत वासः बीगु नं झीसं भति भति चाहिँ वासः बीधुन। आः गुलि ततःधंगु पति व थाकु पति खाइसं वासः, खाइसं वासः बीमानि का। इन्जेक्सन बी थें जाःगु पति। गुलिं गुलिं इन्जेक्सन बीमाःगु पति। मुलुं सीमाःगु पति रोग दु नि। अन पति नं आः रोगत दु का। अन इन्जेक्सन कायेमाली अन रोग धइगु थें थाकु के, थ्व बारे यायेमाःगु धइगु चिज नं थें थाकु के, छकः हस्पिटलय् अन चेक याः वनेबलय् न्हूगुम्ह पति छम्ह रोग जूम्ह पति, सुगर रोग जूम्ह पति अन क्यं वःगु का। क्यं वःगु पति रोग जूसां छु छु यः यः नयेमाःम्ह पति का। यः यः नःबलय् झन झन रोग बढे जुल। अले बढे जुयाः क्यं अन हस्पिटलय् क्यं वल। अले वयागु पति भ्वं छकः नापं च्वनाच्वन, पाः मवःनि। पाः मवंबलय् वयागु रिपोर्ट स्वयेबलय् जिगु स्वयां हे वयागु रोग उलि चर्के मजू का। अय्‌सां धन्दा का। ननं नयेगु, रोग नं बढे याः, हानं धन्दा नं कायेगु का। अले व इन्सुलिन कायेमाली जुइ, न्हिं न्हिं यायेमाली जुइ, बढे जू नि धकाः धन्दा कायेच्वंगु का। डाक्टरं इन्सुलिन बियागु खः ला, मेपिं छम्ह निम्हय्‌सिनं नं अथे यायेमाल धकाः धयागु पति ताल का। ताःबलय् व वने न्ह्यः हे व धन्दा जुइ वल का। क्यं वने न्ह्यः हे पियाच्वनाबलय्। अले छम्ह मेम्ह पति व इन्सुलिन काये म्वाः, धन्दा काये म्वाः, थुके वासः यानाः भतिचा एक्सरसाइज याःसां जी धकाः जिं थःगु तालं जिं स्यूगु पति जिं धया। अले अन वइन पासा वःम्ह पति, म्ह्याय्म्ह पति ला सु व वर्णन यानावःगु का। इन्सुलिन काये माली, मेम्ह छम्हय्सिनं इमि जःलाखःला च्वंपिनि इन्सुलिन काये माली, थुके पति वासः नये माली, थथे बारे याये माली धकाः धाःबलय्, ओहो, जिं ला बारे बिरे यानाच्वने फइ मखु, थथे याये फइ मखु, इन्सुलिन नं मयः धकाः इन्सुलिन काये माःम्ह पति मनू कानं मकासे, वासः नं मनसे, यःयः नयाः सिया सित। उलि तक नं व झीपिं क्लेशं मखु ला, व आकर्षण, नयेगु त्याग याये मखु, चुरोट त्याग याये मखु धइपिं दु नि ला। सिया सिसां चुरोट छता त्याग याये मफु बा धइपिं दु नि ला। बरु आला नं त्याग याये फु, दक्वं त्याग याये फु, ला नं त्याग याये फु, चुरोट छपु त्याग याये मफु धकाः हस्पिटलय् द्यनाच्वने धुंकी अन तक नं व त्याग याये बिचाः वइ मखु का। थथे व क्लेश का, क्लेशं झीत व स्वभाव झीगु चित्तय् अज्याःगु पति व छाप दय्काः यंके धुंकी कि व थःगु पति ज्यान थें, थःगु प्राण थें जुयावनीगु का। आः झीसं थ्व हे चिजत सीका यंकेगु, थुइका यंकेगु धइगु मध्ये थ्व वासः मध्ये छगू थ्व चतुसंग्रह वस्तु धइगु जुल। अथे थें नं झीसं उखुन्हु वनाच्वनागु मध्ये क्रोध, क्रोध तं, इङ्ग्लिसं मखु, नेपालीं रिस धाइ नि ला। रिस धइगु पति जुल। उकिं छु याइ, झीसं धयातयेधुन ला। लुमं? तं नं। मेपिन्त हानि याइ मखु, थःत हानि याइ। थःत हानि याइ। न्हापां तं। मेपिन्त हानि मजुइना फु का। थःथाय् बल्लाःम्ह पति जुल ला। आः तं धाय्का। निगू ग्रुप ल्वापु जुल का मखु ला। आन्दोलन जुइबलय् खँ खः नि। तं पिहां वया, तं पिहां वःम्हय्सिनं अप्पां कय्की का। तं पिहां वया अप्पां कय्की, अप्पां कय्की माय्क तं पिहां वइबलय् उइके गुलि जोस पिहां वइ नि। उइ प्रेसर बढे जुइ, जोस पिहां वइ, वखना गुलि रिस उठे जुइ। व अप्पां वया वइत लाइ धइगु जू ला? मजू नि मखु ला, ला नं मलाः नि। आः वइत छुं नं मजूसां थः ला जुइगु नि। तं पिहां वःम्हय्सिनं अप्पा वांछ्वये माल, अप्पा काये माल, वखना तं पिहां वये माल, बल याये माल, ल्हाः स्याक्क वांछ्वये माल। आः गुलिं गुलिं चाहिँ अज्याःगु मदु ला। छेँय् तं पिहां वल, काय्‌पिन्सं अथवा थः जहानपिं, दाजुकिजापिन्सं छुं चिजय् ल्वापु जुइबलय् तं पिहां वल धकाः खालय्‌या दाइपिं, न्हाय्कनय् दाइपिं मदु ला। आः तमं क्यं वया मांपिं अथवा बाःयात, दाजुकिजायात तमं क्यं का, खालय् दायाः। आः वया घाः जुयाः, थन जुयाः, गुलि तक ब्यान्डेज यानाः अन तयातये माः का, घाः लंकेत। थथे वइत जुइगु, अले वइत ला झन खुसी जुइगु ला व। माः छन्त अफिस, तमं क्यनेमाः धकाः व ला झन खुसी जुइगु। झीसं सुखना तं पिकयेमा वइत ला झन खुसी जुइगु। थः चाहिँ वइत सास्ती याये धकाः थः चाहिँ सास्ती जुइगु। अज्याःगु चिज यक्व दु नि। अथे जुयाः थ्व क्लेशं याइगु पति गुलि नं ज्या मेपिन्त नोक्सान याइ मखु, थःत नोक्सान याइ। अले उके मध्ये तं धइगु चिज नं व हे जुल। आः तं थें तुं धाइ नि, तं नं छकः जरंग तं पिकयाबी, वं छु स्यंके माः स्यंकी, थःत नं प्रेसर रोग जुपिं जुल धाःसा ला थ्व प्रेसरया बढे जुयाः हार्ट एट्याक नं जुइ फु का। तं नं यानाः। अज्याःगु घटना जुइगु नं यक्व हे दु का। उकिं झीसं थ्व तं पिहां वःगु गथे धकाः स्मृति तयाः होश यात ला, वया अवगुण, दुर्गुण, अज्याःगु खने दयेगु, अज्याःगु तं पिहां वइगु धइगु वातावरण हे दइ मखु का। आः झीसं तं थें तुं थ्व उपनाह धइगु झीगु क्लेश का, झीगु छेँय्, झीगु बानी का। आः थन झीगु छेनय् मगजय् दुने दुगु पति व स्वभाव झीसं ख्वले यानाः ल्हाः थें, पतिचा थें, लुसि थें क्यने मज्यू मखु ला। क्यने मज्यूनि यानाः झीसं अनुमान, अनुमान, मनं मनं बिचाः यानाः थुइके माः का वइत। द थ्व स्वभाव वल धकाः झीगु स्वभाव, झीगु थ्व चित्तय् दुने तासय् जुयाच्वंगु पति स्वभाव का। वइत सीकाः, थुइकाः, चाय्काः वने फःसा जक व धमाधम कम जुयावनी। मफत ला, अले वं हे झीत यंकाः वया छु छु याये मास्ति वः। स्यंकेगुलिं, स्यंके जक याइ। नयेगु चिज नं स्वाद कयाः स्वाद नयेगु धइगु ला यः धकाः झीसं काःगु चिज नं। थौंकन्हय् पार्टी हे जुइगु।